ಕಾರ್ಕಳದ ಜಾಮಿಯಾ ಮಸೀದಿಯ ಈದ್ಗಾದಲ್ಲಿ ಸಾಮೂಹಿಕ ಈದ್ ನಮಾಜ್ ನಡೆಯಿತು. ಜಾಮಿಯಾ ಮಸೀದಿಯ ಗುರುಗಳಾದ ಹಾಜಿ ಜಮೀರ್ ಅಹಮದ್ ಕ್ವಾಸಿಂ ಹಬ್ಬದ ಸಂದೇಶವನ್ನ ನೀಡಿ ನಮಾಜ್ ನೆರವೇರಿಸಿದ್ರು. ನಂತರ ಜಮಾತಿನ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಅಶ್ಫಾಕ್ ಅಹಮದ್ ಹಬ್ಬದ ಸಂದೇಶವನ್ನ ನೀಡಿದ್ರು. आप तमाम हजरात को ईद मुबारकबादी पेश करता हूँ। साथ ही NRI अबुधाबी इसी तरीके से जो है कासा सऊदी अरेबिया और जो है उडुपी जिला मुस्लिम ಒಕ್ಕೂಟ जमीयतुल फला ಕಾರ್ಕಳ वेलफेयर एसोसिएशन अंजुमन इनायतुल इस्लाम उर्दू स्कूल बेटरमेंट कमेटी NNO यानी कि नम्मा नाडा ಒಕ್ಕೂಟ ये नया इदारा है। तो इन तमाम हजरात की तरफ से आप तमाम हजरात को जो है ईद मुबारकबादी पेश करता हूँ और बैरूनी मुमालिक मुल्क में रहने वाले सभी कारकड़ा के भाइयों की तरफ से आप तमाम हजरात को जो है ईद मुबारकबादी पेश करता हूँ।